अगर आप भी चाहते हैं कि आपन म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर कर ले और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। संगीता डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। विशाल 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 आप सुन रहे हैं सिंगर नंदलाल बिहारी को। पता रखी रे कहना बोले ले देखी हमारा के काहे जरे ले तोरा भतरू से पहिले चिखले रहनी बरसाती तोरा भखले रहनी नैहरे में रखले रहनी बरसाती तोरा भखले रहनी नैहरे में रखले रहनी। पता रखी रे कहना बोले ले देखी हमारा के काहे जरे ले तोरा भतरू से पहिले चिखले रहनी बरसाती तोरा भखले रहनी नैहरे में रखले रहनी बरसाती तोरा भखले रहनी नैहरे में रखले रहनी। विशाल विशाल कुआरा वाला बतिया जब सब कुछ मनले हमके तब काहे हाथवा से हाथवा छोड़ा ली हले हमारा से याद कर कुआरा वाला बतिया जब सब कुछ मनले हमके तब काहे हाथवा से हाथवा छोड़ा ली हले हमारा से रखले रहनी नैहरे में रखले रहनी बरसाती तोरा भखले रहनी नैहरे में रखले रहनी बुझल रखले रहनी। विशाल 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 सच्चे रहा अब देखी के हमके ऐठे देहावा के रसवा अजियान करेले हमके अब देखी के हमके ऐठेले काहे मुहावा फेरेले सब चूसा के देहावा